नाज़रीन मोरो मां तव्हांखे अपडेट कंदा हलूं। रिपोर्ट करे रहियो आहे रिज़वान अली जुमानी। मोरो म्यूनसिपल इंतज़ामिया तोड़े अमले जे हथ धर्मी ऐं मनमानी ऐं मिली भगत जे करे हर तरफ़ गंदगीअ जा ढेर लॻल पिया आहिनि। माहवार ईंदड़ करोड़े रुपयनि जी बजट अचण जे बावजूदि शहर में सफ़ाई जो सख़्तु फ़क़दान नज़र अची रहियो आहे। शहर में वधंदड़ गंदगीअ जे करे शहरनि जी ज़िंदगी अज़ाब बणियल आहे। उन जे बावजूदि म्यूनसिपल कमेटी चेयरमैन नज़ीर मेमण, वाइस चेयरमैन अनवर क़ाइम ख़ानी, TMO नूर समूह ऐं स्वीपरनि जे मथां रखियल ज़िम्मेदार आहिनि, जेके शहर में भुलिजी बि सफ़ाई बाबति विज़िट करण लाइ तयार न आहिनि। जॾहिं त चेयरमैन, वाइस चेयरमैन ऐं नूर समूह म्यूनसिपल जे ऑफिसनि जे कमरनि में एसियुनि जा मज़ा माणे रहिया आहिनि ऐं संदनि दरनि ते 4-4 दरबान बीठल आहिनि, जेके कंहिं बि शिकायती शहरी खे ऑफिस अंदरि अचणु नथा ॾियनि। तंहिं करे शहरुनि नेब ऐं FIA खां घुर कई आहे त मोरो म्यूनसिपल इंतज़ामिया खे माहवार करोड़े रुपयनि जी बजट जी जांच कई वञे ऐं जांच दौरान मोरो म्यूनसिपल में ठाहियल ख़र्च बाबति जाली वचरनि, पेट्रोल डीज़ल मशीनरी जी मरम्मत ऐं ॾेखारियल स्टेशनरी समेत नौकरियुनि खां पोइ अमले जी गॾु कयल नाजाइज़ असासनि जी जांच पड़ताल कई वेंदी त वॾा फाटंदा ऐं पिणु केतिरा ई राज़ फाश थी पवंदा, अछा कारा पधरा थी पवंदा।